हमर छत्तीसगढ़ में एक झन अइसे डौकी जे पानी म आगी लगा देथे। पहली ये वीडियो ल देखा। संगवारी मन, आवा मैं आज आप मन ला दिखाथों कि पानी में कैसे आग जलथे। का कहे, पानी म आगी? पानी म आगी कैसे बरही? भगवान, पानी के आगे उपला जाही, लेकिन पानी म आगी नहीं बरे। अपन देख सकत हा पानी में कैसे आग लगे हे। एक बार बंद भी हो गिस हे, फिर दोबारा में लगाए तो दोबारा भी चालू हो गिस हे। माता रानी की कृपा है, अगर माता रानी के सच्चे मन से आराधना करिहा तो ये काम ह सफल हो सकत हे, आप मन भी कर सकत हो। अउ माता रानी के नाम ला का बदनाम करत हस? साफ साफ बता ना हो, दारू ही पानी नो हे करके। हमन घाट घाट के पीने वाला न जानत हन। अउ गलती से तोर क्षेत्र के पुलिस वाला ल पता चल जाही ना, तोर थाना के, तो फिर छापा पड़त देरी नहीं। ये कैसे डौकी जे माता रानी के नाम ला सुमर के पानी म आगी लगा देथे। अउ यहाँ मोर एक ठा डौकी हे तेहा पूरा देवता भर ला सुमर डारत हे, सब देवता ला सुमर डारत हे। तेमा यहाँ सिलाय लकड़ी ल नी बारे सकत हे, लटपट भात साग।